जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मनोज राजपूत फिल्म्स के बैनर तले बने हुए बहुचर्चित छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म गांव के जीरो शहर म हीरो 9 फरवरी 2024 ले छत्तीसगढ़ के लगभग आप मन के जम्मो नजदीकी सिनेमा घर म प्रदर्शित होवत हे। संगवारी हो, फिल्म के निर्माता मनोज राजपूत जी हे अउ निर्माता के साथ-साथ ये फिल्म म लीड हीरो के भी काम करे हे अउ ये फिल्म ला छत्तीसगढ़ के जाने माने निर्देशक उत्तम तिवारी जी हा अपन निर्देशन से बहुत सुंदर ढंग से ये फिल्म ला सजाए हे। संगवारी हो, फिल्म के मुख्य कलाकार नेहा शुक्ला, इशिका यादव, ईशानी घोष, उपासना वैष्णव, धर्मेंद्र चौबे, पुष्पेंद्र सिंह, प्रदीप शर्मा अउ बहुत से कलाकार मन ह अपन कलाकारी के प्रदर्शन ये फिल्म म करे हे। अउ ये फिल्म के गाना ला सुनील सोनी, अनुराग शर्मा, अनुपमा मिश्रा, चंपा निषाद जी ह अपन सुमधुर आवाज ले बहुत सुंदर ढंग से सजाए। संगवारी हो, फिल्म के गाना अउ ट्रेलर सुंदरानी यूट्यूब चैनल म रिलीज हो चुके हे, जेला दर्शक मन के बहुत मया दुलार अउ आशीर्वाद मिलत हे अउ काफी पसंद भी करत हे। संगवारी हो, फिल्म एडिटिंग, पोस्ट प्रोडक्शन के जिम्मा ला नीरज वर्मा जी ह बहुत सुंदर ढंग से निभाए हे। संगवारी हो, ये film romance, action, comedy, drama अउ सुमधुर गीत से सजे हुए फिल्म हे अउ ये फिल्म म काफी एक्शन अउ मारधाड़ भी देखे बर मिलही। संगवारी हो, फिल्म के शूटिंग ला दुर्ग, भिलाई अउ छत्तीसगढ़ के कुछ स्थान के अलावा गोवा, कोलकाता अउ हैदराबाद के रामोजी स्टूडियो म शूट करे गे हे। संगवारी हो, ये फिल्म छत्तीसगढ़ के सबसे बड़े बजट के फिल्म हे। संगवारी हो, ये फिल्म म अभिनेता मनोज राजपूत जी के जबरदस्त एक्शन अउ मारधाड़ देखे बर मिलही। साथ ही तीन हीरोइन के साथ रोमांस करते हुए भी नजर आही। संगवारी हो, ये फिल्म ला देखे म आप मन ला बहुत मजा आने वाला हे। तो 9 फरवरी ले आप मन के नजदीकी सिनेमा घर में जाके ये फिल्म ला जरूर देखा अउ अपन मया दुलार आशीर्वाद दहा।